आप सबके गोल्ड लागत तनी। आज के तारीख है 7 सितंबर 2024 और आज है गणेश चतुर्थी। आज गणेश पूजा है तो हम घर में नहा धो के पूजा पाठ कर ले बनी। अभी शाम के समय पर तो मन भइला कि चला आप सबके पंडाल घुमावे के। दू गो पंडाल हम आपके दिखाई। बहुत बढ़िया पंडाल बनावल जाता, बहुत बढ़िया सजावल गईल बा, सब कुछ दिखाई। लेकिन पूरा धनबाद में सबसे बढ़िया सबसे टॉप पंडाल भी बनेला, मेला भी लागेला। वो जो हम जाइम अभी आपन भाषा आपन बोली भोजपुरी में बना रही लोग और सब्सक्राइब जरूर कर लिया लोग। ठीक है, चला बनी गणेश पूजा मेला दिखावे के जो हमने के आस पास में ही लागल बा। एजा बच्चन के सबसे पहले झूला देख लोग, झूला झूला तरसन बच्चा। एजा बाबा प्रेमनाथ मंदिर बा, आई मुख्य द्वार के पास भी झूला लगल बा। मंदिर बा, मंदिर के खूब बढ़िया सजावल गईल बा। पहले बहरी के सीन देख लोग, बहरी में भी खाए पिए के दुकान लागल बा, गुपचुप के बा, अनरसा बा। तो चला अंदर से ले चल के दिखाओ तो मेन गेट से अंदर घुसे नहीं जा। बढ़िया सीन बनल बा, मंदिर का सजा दियल बा। आई हमने के गणेश पूजा के पंडाल। चला अंदर से ले चल के हम दिखाओ तनी, गणेश भगवान के दर्शन करा दी तनी। ये हमने के घर के पास के गणेश पूजा पंडाल है जो बहुत सुंदर लगा था। मंदिर आप सबके घुमा दे तनी। ये मंदिर के मुख्य द्वार है। एजा बा जगशाला, एजा यज्ञ होला। और हम इनके शिव जी के मंदिर, ये मंदिर आप सब देख ले हो कम पहले भी। गणेश पूजा बनल बा पंडाल। पिछला साल ना भइल रहे, पहले 3 साल भइल रहे, फिर से भइल बा। हम आप सबके दिखावत नहीं। अब हम चलम डिगवाटी के गणेश पूजा पंडाल दिखावे खातिर। वजह बहुत बड़ा मेला लगेला, तो पूरा मेला वाला सब कुछ हम आपके दिखाई। चले के अब डिगवाटी तो भैया लोग हम आगल बने डिगवाडी। डिगवाडी धनबाद में पड़ेला, धनबाद झारखंड में पड़ेला। डिगवाडी नंबर 10 में ये जगह है। एजा गणेश पूजा बहुत बड़ा होला। पीछे हमरा देख सकत लोग पंडाल बन गईल बा और मेला भी बहुत बढ़िया लागेला। तो सबसे पहले हम आपके पंडाल घुमा देता नहीं, देखा कितना सुंदर पंडाल बनल बा। और बाद पंडाल के बाहरी बच्चन खातिर बहुत कुछ दुकान उकान लागल बा। चलो अब लेके चलते नहीं पंडाल के अंदर, और पंडाल के अंदर आप सबके दिखा देता नहीं। पंडाल के अंदर हमने कागल बनी देखा था लोग भैया कितना सुंदर बनावल बा पंडाल। और रंग के जो कॉम्बिनेशन बा वो बहुत बढ़िया लगा था। गोल्डन कलर के थर्माकोल को सजा दिया बा। चारों तरफ पूरा लाइट फाइट एकदम चकचक लागत था पंडाल, बहुत बढ़िया। ये हमने के गणेश भगवान बाड़न, गणेश भगवान के पीछे शिव जी, पार्वती माँ और पूरा दृश्य दिखावल बा। गणेश जी और कार्तिक भगवान में जो प्रतियोगिता भर है वो प्रतियोगिता के दृश्य के रूप में दिखावल बा पीछे में बैकग्राउंड में। और ये पंडाल बहुत सुंदर लगा था। भगवान गणेश जी के दर्शन करके हम पंडाल से बाहर निकल गए बानी मेला के तरफ। अब मेला में देखल जाओ कि पहला दिन है तो पहला दिन में का चालू मिला था मेला में, झूला वगैरह दुकान उकान सब कुछ। तो देखा तनी कि पहला रेंजर झूला आज बंद बा। पहला दिन है नो, तो पहला दिन देखा तनी रेंजर झूला बंद बा। बगले में बा ब्रेक डांस चालू बा। और नाव बा पूरा डिगवाडी में पहिल का बाहर इतना बड़का नाव आयल बा डिगवाडी में। तो वो नाव आज चालू हो गई बा। और कुल के टिकट का प्राइस हुआ है 60 रुपया 80 रुपया करके बा, ज़्यादा नहीं है। 60 रुपया बा, नाव के 80 रुपया बा, तारामाची के 80 रुपया बा, और ब्रेक डांस के 60 रुपया बा। ऐसे ही करके सब झूला बा कुल जगह झूला चालू हो गल बा। भीड़ भाड़ भी ठीक है बा, पहला दिन बता वैसे ज़्यादा भीड़ के उम्मीद का कल जा सकता। तो ये कुछ बा। नाव देखा जरा ऐसे घूमता तो कितना बढ़िया लगा, बड़का नाव है। और ये जा मौत का कुआं जो बा पहला दिन में बंद देखे के मिला ला। आज पहला दिन बंद बा, पता ना दूसरा तीसरा दिन चालू हो सकेला, काम उम बचल हुई। तो ये कुछ बा। मेला का भीड़ देखा लो पहला दिन में कुछ ऐसा भीड़ बा। एजा बा ड्रैगन, एजा बा टोरा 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 देखा चालू हो गया, कैसे घूमेला, बड़ा खतरनाक बहुत डेंजर लगा था देख के। बाकी मेला में बहुत सारा दुकान चालू भी हो गई बा, लेकिन पूरा तरीके से सजाव जाके बढ़िया से चालू नहीं है भइल। पहला दिन हन तो पहला दिन में भी एडजस्ट करे में टाइम लगा था। धीरे धीरे हम रहता 1-2 दिन में चालू हो जाए। जैसन कि शनिचर के आज पहला दिन पड़ता तो अतवार के मेला बढ़िया से चालू हो जाए उम्मीद बा। खाए पिए की बात करी तो पानो बेचाता अलग अलग वेराइटी में, आइसक्रीम, गुपचुप, चाट, छोला, डोसा, सब कुछ मिठाई उठाई जलेबी सब कुछ मिलता है। बहुत सारा दुकान बा जो अभी बंद बा, 1-2 दिन में हो सकता चालू हो जाए। ये पॉपकॉर्न वाला भैया हमारे सब्सक्राइबर हमान अहिला पैजा जइया लोग, भैया लोग थोड़ा खरीदिया लोग, थोड़ा सपोर्ट हो जाए भैया के। और भैया के दुकान जो पंडाल के सामने ही में फ्रंटे में मिलेला। ये पंडाल देखा बहुत सुंदर बनल बा, बहुत अच्छा लागला। बस
यह कुछ रहे मेला में। बस अब हम जाते नहीं घरे, घूम लेनी मेला। तो पूरा मेला, गणेश पूजा पंडाल सब कुछ घूम लेनी और आप सबके भी घुमा देनी। ये वीडियो आप सबके कैसन लगल कमेंट करके बताइए लोग। वीडियो अच्छा लगल होके चैनल के सब्सक्राइब करके हमारा सपोर्ट करिए लोग। फिर सब मिलम दोसर नया वीडियो में, तब तक खातिर आप सबके प्रणाम।